न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। बिलासपुर बिल्हा के भोजपुरी टोल प्लाजा कना कैबिनेट मंत्री उमेश पटेल सड़क हादसा के होइस शिकार। काफिला म लगे फालो वाहन ह मंत्री के गाड़ी ल मारिस टक्कर, बाल-बाल बांचिस मंत्री, सिर अउ पैर म आइस गंभीर चोट। दक्षिण पूर्व मध्य रेलवे बिलासपुर जोन के शहडोल उपमंडल के सिंहपुर रेलवे स्टेशन म होइस बड़का हादसा। सिग्नल ओवरशूट होए के वजह ले आपस म टकराइस मालगाड़ी ट्रेन, लोको पायलट के होइस मौत, इंजन म लगिस भीषण आगी। हादसा के चलत 16 ट्रेन होइस प्रभावित। 4 दिन ले बाधित नारायणपुर ओरछा मार्ग ल सुरक्षा बल के जवान मन करिन बहाल। नक्सली मन जगह-जगह पेड़ काट के पेड़ अउ पत्थर रख के मार्ग करे रहिन बाधित। जवान मन जेसीबी ले हटाइस पेड़ अउ पत्थर। प्रदेश म पाछू 24 घंटा म कोरोना के मिलिस 531 नवा मरीज, चार लोगन के होइस मौत। अब एक्टिव मरीज के संख्या होइस 2484, पॉजिटिविटी दर पहुंचिस 8.53 फीसदी। रायपुर, दुर्ग, राजनांदगांव, बिलासपुर म सबले जादा एक्टिव केस, प्रतिदिन 10,000 टेस्ट के देहे गइस निर्देश। गौरेला पेंड्रा मरवाही म दर्दनाक सड़क हादसा म तीन लोगन के होइस मौत। बसंतपुर कना बाइक सवार दू युवक ल माजदा ह मारिस ठोकर, दूनों युवक के होइस मौत। त उहें निमधा गांव कना अनियंत्रित होके पेड़ ले टकराइस बाइक, जेमा एक युवक के होइस मौत। दुर्ग म घर म अकेल्ला नाबालिग लड़की ले छेड़छाड़ करइया आरोपी ल कॉलोनी के लोगन जूता अउ बेल्ट ले जम के करिस धुनाई। अहिवारा निवासी आरोपी संतोष प्रसाद ल नंदनी पुलिस करिस गिरफ्तार। जशपुर के कुनकुरी म दिन दहाड़े बीच शहर युवक ह अपन प्रेमिका के सिर म पत्थर ले करिस ताबड़तोड़ हमला। खून से लथपथ युवती गंभीर हालत म अस्पताल म भर्ती। घटना के बेरा नशा म रहिस दूनों। आरोपी प्रेमी अमृत किस्पोट्टा गिरफ्तार। यात्री मन के मांग ल देखत हुए रेलवे प्रशासन ह दक्षिण पूर्व मध्य रेलवे के चार मेमू ट्रेन मन ल फेर चलाए के लिहिस निर्णय। नागपुर रेल मंडल से बिलासपुर रेल मंडल ल जोड़ही ये ट्रेन। अब यात्री मन ल मिलही काफी राहत। छत्तीसगढ़ म तेज धूप म रस्ता म चलना होइस मुश्किल। मंगलवार के प्रदेश म सबले गरम जिला रहिस बलौदाबाजार, जिहां तापमान 44.1 डिग्री सेल्सियस करे गइस रिकॉर्ड। प्रदेश के बाकी जिला म लू जइसे हालात। पंचायत सचिव संघ तिल्दा द्वारा प्रांतीय आह्वान म बाइक रैली निकाल के स्थानीय विधायक प्रमोद शर्मा ल मुख्यमंत्री के नांव सौंपे गइस ज्ञापन। जनपद पंचायत तिल्दा नेवरा म अपन मांग ल लेके लगातार 34 दिन ले पंचायत सचिव संघ के जारी हे हड़ताल। ये दौरान पंचायत सचिव संघ तिल्दा नेवरा के सब्बो 101 सचिव रहिन उपस्थित। धमतरी नगरी ब्लॉक के पंचायत सचिव मन नगर म बाइक रैली निकाल के करिन प्रदर्शन। विगत 32 दिन ले शासकीयकरण के मांग ल लेके लगातार जारी हे हड़ताल। सचिव मन जम के नाराबाजी करत विधायक डॉक्टर लक्ष्मी ध्रुव के निवास पहुंच के सौंपिन ज्ञापन। रायगढ़ चक्रधर नगर थाना क्षेत्र के ग्राम रेगड़ा म करंट लगे ले 12 साल के लइका के होइस मौत। जानवर मन ले खेत म फसल के बचाव बर लगाए गए तार के चपेट म आए ले मासूम शंकर चौहान के गइस जान। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। बलौदाबाजार सिमगा रेस्ट हाउस म कृषि उपज मंडी अध्यक्ष सुशील शर्मा ह किसान अउ कांग्रेसी कार्यकर्ता मन संग लिहिस बैठक। 20 अप्रैल के कृषि उपज मंडी म होही किसान सम्मान समारोह, जेमा हजारों के संख्या म किसान मन होही शामिल। ये दौरान प्रदेश अध्यक्ष किसान कांग्रेस रामविलास साहू, ब्लॉक कांग्रेस कमेटी अध्यक्ष केके नायक, रमेश घृतलहरे, चंदू साहू, शैली भाटिया, हिरेंद्र कोसले रहिन उपस्थित। बिलासपुर तखतपुर नगर पालिका के सामान्य सभा के बैठक म नेता प्रतिपक्ष भाजपा पार्षद ईश्वर देवांगन अउ कांग्रेस पार्षद सुनील आहूजा के बीच जम के होइस तनातनी। बहस के बीच सभा कुछ देर बर होइस अवरुद्ध। भाजपा नेता प्रतिपक्ष ईश्वर देवांगन सामान्य सभा के बैठक म नगर म होवत निर्माण कार्य ल लेके नगर पालिका अध्यक्ष पुष्पा मुन्ना श्रीवास अउ इंजीनियर ल घेरत नजर आइस। ये दौरान दूनों पार्षद के बीच होवत बहसबाजी देखते देखत मारपीट म होइस तब्दील। पार्षद एल्डरमैन मन के बीच बचाव करे म मामला शांत होए के बाद सभा फेर होइस शुरू। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।